आजकाल कुण मोल करे सोना का डोरा का, गीत घर बैठा सुण लीजो कमलेश छोरा का रे, कमलेश छोरा का। आजकाल कुण मोल करावे सोना का डोरा का, गीत घर बैठा सुण लीजो कमलेश छोरा का, कमलेश छोरा का। ब्याई जी, आज का जमानो सो आगो, कुण के कुण आवे छे, कोई भी कोन आवे। अच्छा जी। अब तो ब्याई काई एंटर जमानो सो आगो, थारो छे तो तू नहीं बैठाऊंगा घरां। अर ने मैंने तो कताई कोन बैठावी, थाने बात हूँ। अच्छा। और जया आगा दन त्या घणा आऊंगा, मेहमान आ गया छे, तो मेहमान आगो, अरे वो तो आज जल्दी डटे कोनी, छोरी ने बैठा गाड़ी पे और जल्दी ले धर दे। अच्छा, अच्छा। तो आजकल ऐसो जमानो आगो ब्याई जी, अब तो भाई ब्याई बहुत इंटरनेशनल जमानो आगो, आजकल थारी मारी तो वैल्यू ही कोनी। अच्छा, अच्छा। और आप आन फट रहेगा, फटिया छा कोन, कोई न्यू को है आज भी की कमलिया ने फटा दे थोड़ो सो, न मैंने फटा दे, मैं टच को फोन को राखूं। हैं? सही है। डोढ को फोन राखूं तो जाणू कोन, एक दिन पूरा गांव में डोल आयो, लोक लागो, लोक भाई, लोक तो तालो रहे छे, हम काई जाणे के तालो लगो। तो भाई, सो जमानो आगो ब्याई, बन्या फटाई तो कोई वैल्यू ही कोन री। तो ऐ वाली बात है। अरे ब्याई जी, हाँ जी। मैं तो मारा मन की खोचूं। हाँ साहब। ऐसे तो परजा पणमेसर री पड़ी छे मेरा मालिक। आया तो दुनिया काई भी कर दे। मैंने मारा जमाना में, मैं छता कोई देखो, मैंने साइकिल भी को राखी। अच्छा साहब। मैंने ही जमाना में पैदल ही चाली। आजकल चाला छा। अच्छा साहब। अभी जमाना में घणो ही करे थे भाई, कोई मल गया, जय हो भाई, बस राम कर लिया, बीड़ी तमाक पी लिया, और गैला में। अब गैला में कुण मले? पैदल कोई चाले। पैदल को चाले ही कोनी। अब मैं तो पैदल ही चालू छे, मैं तो एकलो ही चले जाऊं छू गैला में, कोई भी को मले मोने। मैं तो आज भी चल जातरो एवरेज दूं छू, कया खा लूं छू और चाल लूं छू, सो लूं छू। क्यों मोने काई करनू छे? मैं तो कंपनी में सोए छू नी ब्याई, जया को जया ही छू ब्याई मैं तो। हाल मारो काई भी को बगड़ियो, मैं तो तू चाल्यो तो छू कोन। अरे मैं तो कंपनी तो गई, पण मैं या असो अंजन छू जो आंखों पेटी सु बाहर आई को निकल रही हूँ। आपणे कोई खर्चो कोन, आपणे कोई घराली कोन। आज लुगड़ी लिया, कोई काजल टिकी टमका काई लिया, हैं? आपणे कोई बालक कोन, और कोई फीस को भरनी, आंगनबाड़ी में कोई खंद को रियो जाबा को, आपा ने काई करनो छे, आपा तो नर में मस्त रहा छा। देख भाई, हाँ साहब। आई यहाँ तो देख तो ने खुद बीमार हो जाऊं मैं ने, मारी ऐसी छाती फाटे छे ने, आज ही छेटा देखी थी दुनिया का। जे काई काई केला, दूध, अरे ही खाऊं छे, आज मारा भी होता ने, तो मारे भी खाता। जे मारो मैं कई बार बीमार हो जाऊं छू, सड़ा आज आपा से असी भीतरी छे। और लुगाई को नी काजल टीकी को छापण का जरूरत ही कोनी आपणे। और कोई मलबे भी को आवे आपणे तो ने। अरे घणान के तो भाई नोता आऊं छी, थाल आऊं छी, ब्यावन में या थाल कहीं आ बैर बांध छे कोन, और वा थाल वाई डटिया। नहीं कर खाबा का आऊं छी खूब ओंडा, कुंडा। एक बात और को भी आए तो उनमें। हाँ। अब तीन चीज तो मैं एक हमेशा ले राखूं छूं। अच्छा साहब। काई बताऊं थाने? बताओ। तीन चीज तो मैं घर हमेशा, एक तो धोती, हाँ। एक सूखो बोलियो, अच्छा। गंगा जल की माटी। क्यों खया राखूं छूं ब्याई? हाँ, बताओ। क्यों मारो काई सासरो छे कि मर जाऊंगा तो भाई सासरा का धोती ले आऊंगा। भाई वो मरतो मरतो ही कह दूं रे। अक भाई बक्सा में धोती धरी छे भाई, तो मैं तो दबदे पड़ जाऊं, मने पाछे भला पाल ही उठा दियो। पण मैं एक धोती रे एक सूखो बोलियो तो हमेशा राखूं छूं। अच्छा। क्यों मारो कोई सासरो कोनी, भाई यहाँ का सासरा जी, वो तो मोड़ा ताणी आऊंगा। अरे मर गो तो मर बात भाई, अब मारो खुद को सास ससुरा को भाई पावणो मर गो। तो ये तीन चीज हमेशा राखा था देख भाई, मैं तो माकी बीती खै रिया था, गलत बात को खै रिया। नहीं, गलत कोन साहब। तो सासरो होतो तो भाई पावणो मर गो, ले बेगा चाला, कुण चाला को? तो भाई ब्याई थाने बात हुआ, आप तो दुखी खै रिया था ना, आज सी बात खै। तो ब्याई एक गीत खै दे का पकाने? खै दो साहब। खाओ। चाल भागे चाला मेणा चाल ल्यूं छूं ने, बालक थाका ची पेरे में मारा मान ल्यूं छूं ने, मारा मान ल्यूं छूं ने। चाल बाके चाल मेणा चाल ल्यो छूं मैं, बाळक थांका छे मेणा ओ म्हारा मान ल्यो छूं मैं, म्हारा मान ल्यो छूं मैं। अर मैं तो देख भई थांका छे नी बाळक। अच्छा साहब। ज्याने म्हारा मानने चालूं छूं। हाँ, सही है साहब। जनता में ज्यां भी दिखी छी ना मने। जे मैं कहतो भाई आपणा छी, या धन्नू या मुकेश, कांई कांई कांति, कांई कांई नाम तो रिचार्ज का। पन्यो, मीठ्यो। जी धर दी जी मजा आओ, यानी कांई कांई। तो अयां चाहिए मैं म्हारा ही मानूं छूं। हाँ। और गोदी में भी लूं छूं बाळक मैं। सही बात। अयां घणो निका राखूं। कोन के? सही। तो भाई प्यारा, हाँ जी। अयां बात छे, अयां छाती फाटे छे म्हारी। बताओ साहब। ये दुनिया का छेड़ दिखे छी ना मैं छोटा छोटा। हाँ। भूरा। जे अयां वाली बात छे, तो म्हारा प्यारा अब सुण देगा। हाँ, सुणाओ। आगा की बात आगा होती रहेंगी। तो मम्मी सूं मम्मी, पापा सूं पापो कोन खेता के। अरे। मम्मी सूं तो मम्मी, पापा सूं पापो कोन खेता के। मैडम म्हारे बेती तो छोरा छोरी कोन वेता के रे, छोरा छोरी कोन वेता के। मम्मी सूं तो मम्मी रे, मो सूं पापो खेता के। मैडम म्हारे बेती तो छोरा छोरी कोन वेता के, छोरा छोरी कोन वेता के। अब भाई सुण म्हारी बात। सुणाओ साहब। अब खांसूं छोरा म्हारे देख बाळक। देख मैं तो म्हारी बीती बता री। अच्छा साहब। हैं? आ दुनिया के कोई का कुआ पूजन छी, कोई का कांई छी, कोई का जन्मदिन। कोई डीजे बजावे छे। आज हमें डीजे नहीं तो थाली जरूर बजाता। अगर हमारे भी कांई कांई होतो, कुआ में पड़ जाओ, मैं तो कुआ पूजन को नाम लेते ने। चारो साँझ भाई बात करे। क्यों म्हारा कजा कुआ पूजन है रे, मैं कुआ में कूद्यो होतो पर। क्यों रे यार कुआ में कूदणो है? म्हारा पांच सात आदमी डाटी। कहते नहीं ले कूदूंगा म्हारे ब्याह तो ये कोई। छाती फाटी होती म्हारी। तो अयां बात है, देखो सावधान बात को। बताओ साहब। म्हांका घर में कुआ पूजन को करी चलते मान। अच्छा साहब। है। क्यों कया? हाँ। अब कुआ पूजन पहले जाणे ही कोई चीज दुनिया। अच्छा। काय होतो कुआ पूजन? डोकरा को पूज्यो? डोकरा को कुआ पूजन पूज्यो छे ने, जीको तो म्हारी याद छे। अरे म्हारी खुद का कुआ पूजन की याद को। डोकरी को पूछता। मैं को तो कांई जो थाई को तो बलाई थे ने। ये ले लेगी मड़ाई। ये मैं कई दिन में लाई दे, तो कलेश हो रहा है, भूल गा। कोई आंकड़ा के पेड़ में पटक गई। नहीं, नहीं, मैंने बाजरा में, कोड़े में छोटो सो तो रे यार। यार, मैं जनतापण में तो झूठ की बात कोन छे। नहीं माना है तो भाई, म्हारी जीजी से पूछ लीजे, पण म्हारी जीजी घरां कोन छे। जीजी वहां छे। राम जी घर। राम जी पे गई को जार कर आज जा बचावे तो मर जा, यहाँ तो कोन ला देगी। चाल चढ़ाई घाटी। हाँ, देख पाने दे झूठ तो मेली कोन। अरे भाई, बाकी छोड़ी कोन दे। ठीक। तो भाई महाराज, अब तोने बात खूं, हाँ। फेर म्हारी छाती फाटे छे। आज बादामां को पेड़ छोया, या देख ले, खूब दिख रही है। खंबा साहब। जे कोई जाणी कोई छेरेट तोड़गा काय ने, और बांदरा तोड़गा कतरी बादाम छे आज। अरे साहब, ये तो कोई आधा किलो बादाम। और बेर देख भी आई। बेर भी खूब। बेर भी आए, भी रेड को बीज मासू मंगाए थे गुजरात से। स्मार्ट बेर छे साहब। स्मार्ट बेर छे। अब आज बाळक होता तो खाता कोन क्या ना? खाता साहब। और लुगाई होती ने, बादाम खाती। बादाम खाती जाग। लुगाई होती तो तरो लंबो मूळो ही कोन होबा देती। सही बात है। चल पहला ही चाब खाती बैठ बैठ। जा आज मैं इन मूळा ने देखूं लिया, लिया डोलो। लिया, लिया डोलो तू मूळा। छाती फाट। क्यों तो पहला ही चाब खाती। अरे कांई कोन, अब या बेटे पूरा गांव सुको भी तो मूळा बैठे थी कोई। अब या मूळो छे ने, हाँ। अतरो लंबो बद को छो। अरे जे सो जाओ, कुण खाओगे? कोई को खाओ म्हारे। खाबा वालो चाहिए कोई। खाबा वालो कोन म्हारे। अयां बात छे भाई ब्याई। तो देखा एक गीत और सुणाऊं ब्याई। हाँ। बीजळ्यां छे लारे रे संपू सोना थे ने, मैडम कमल्या कहती तो कमली बेर खाती न, कमली बेर खाती न। बीजळ्यां छे लारी रे संपू सोना थे न, मैडम कमल्या कहती तो कमली बेर खाती न, कमली बेर खाती न। तब वो म्हारी घरआळी का भरोसे तो बेर जड़ो चाहे मूळा, कोई आड़ोसण पाड़ोसण छे। हाँ। जे कोई साग तोड़ लियो और पाड़ोसण खा खा आ जाओगी बेर को। अच्छा। तू देख दे थारा हाथ में ले। अरे साहब, बेर में कसर ही कोन। अरे नजराव जी महाराज, बादाम और मूळा, काई कमी छे आपणे? मिर्ची। और हरी मिर्ची। और साहब, ये माळा पैरती होती तो। अरे, या तो सोना को डोरो छे आपणे, सात पीढ़ी सताए छे आपणे कने। कमी काई आज म्हारे कने? कतई कोनी सा। कोनी? कमी, कोई चीज। आज दुनिया फेरे तो 2 ग्राम की, 3 ग्राम की। अरे। या कोई देखे ना माला 10 किलो सोना की माला घड़ा दे रहा है, फेरवाळी में ले डोल। सही बात। हैं? सही बात। आज सोना को हार छे। बस। के तो राजा महाराजा के तो, अरे के बीं को तळा कमल्या कन हार आए। ठीक है। देख ले, तो आई आ तो कोई छोटो मोटो मामलो समझे छे? कमल्या ब्याई। हाँ साहब। तमारो घर बांध दो के? अरे म्हारा ब्याई, या बात तो थाने अब खींचे, पहला भी कह सके था, 20 साल पहला भी। अरे साहब, म्हारे भी अब ध्यान में आई छे, अब छाती तो भाई ब्याई घर, आया घर ब्याई तो ना बात को। घर बांधेगा ने। अच्छा। ऐस तो काई पन्नी से पटके टाइम पास कर लूंगा। हाँ। ए, चौमासा के गवाण बरसात आवे छे कोनी? अच्छा। बरसात आवे जद से के जाण तो छान बांधबो। हाँ, हाँ। तो जद छान बांध्या जो पाणी न चढ़े। साहब, मैं तो घर बांधवा खरे, छान तो मस्त। त्यान घर कोई ना लियो तो भाई, मां की गलती का। मंड्या शेखर देवाली ले दूंगो। अच्छा, मंड्या शेखर देवाली खचक दे। हाँ। तो घर को नाम ले रहे तो लुगाई को। नहीं साहब, वो तो घर में ही रहो। भाई, घर से तो मैं चौमासा में बंधवाऊं, जे भी पूला फूला ले आऊंगा। अच्छा। ले आबा की टाइम तो तू भी को ले आयो। अच्छा साहब। और अब मोस बुढ़ापा मजा ले। अब तो ब्याई जी, म्हारी बात सुनो। सुनाओ साहब। अब कोई काई कोनी, अब तो बस भगवान का नाम लेणा है और टाइम पास करणे, राधे राधे भजणी है। सही है ना? तो राम राम ब्याई जी। राम राम साहब।